जय सेवालाल, तम देख रहे छो सेवा टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। आज बंजारा मुद्दू बिड्डा माजी एमएलसी रामुल नायक सरेर जन्मदिन छ, जे सारू सेवन टीवी गोर बंजारा समेत आपणी टीमे समेत जन्मदिनेर शुभेच्छा, happy birthday, many more happy returns of the day. असे जन्मदिन कतराई को सेलिब्रेशन कर लेणो, పుట్టినరోజు तेलुगु मा कच, सरेन పుట్టినరోజు శుభాకాంక్షలు। तो आपणे गोरमाटीर माई रामुल नायक सर पैदा होताणीना घणो आचो काम कीदो छ। तो एमएलसी रेताणीना हरेक टांडेर माई आज ग्राम पंचायती हुईच करन कतो, हरेक टांडो करन कतो, मोतानिकी तांडा तांडार माई ग्राम पंचायती हुईच करन कतो, आज रामुल नायक सरेर वरच येती। अन तांडेर माई गुडी भांद मेले छ, गुडी धूप दीप नैवेद्यम। आज कोरिकारेन पुजारीन पिसा देरे छो, हमेन कसेन दोनी कन केताणीना गवर्नमेंट ती लड़ाई मारताणीना आज पुजारीन पिसा आरे छ। हैदराबादेर माई, बंजारा हिल्सेर माई बंजारा भवन भानु करन कतो मेन रामुल नायक सर। सेवालाल महाराजेर जयंती उत्सवालु आज नियोजकवर्ग मा कररे छ, तो रामुल नायक सरेर वर कोजना जना सीएम केसीआर येतो, तो इंदर दोयर येती अंडरस्टैंडिंग येती कोजना जन होना, मोतानिकी आज तांडो तांडो सेवालाल महाराज जयंती भी धानु कर। तो आपणा रामराव महाराज तांडो तांडो तो गुडी भंदाय, तो तमने सेन मालूम छ, अना सेवालाल महाराजेर बारे में भी आचो प्रचार कीदो जना, आपण गोरमाटी अतरा पूर्ति आंग छा। तो एक एक मनक्या, एक एक मनक्या धानु आंग आय जना। 1 मिनट। बा, जय सेवालाल। मैं इधर न्यूज घाल रहा हूँ, मॉर्निंग न्यूज। तू फोन पाड़ा कोनी जना, मैं न्यूज भी कोनी घाल रहा तू, जय सर। ठीक छे, इधर निकल रहा तू अतरा बहादुरपल्ली। तो आपणे गोरमाटीर माई आज आचो कामा कीदोच करन कतो घणो कतो घणो ग्रेट है। सारेर ऊपर तमार सेर आशीर्वाद रेणो। हनुच अब तेलंगाणार माई कांग्रेस गवर्नमेंट आईच, तो ये कांग्रेस गवर्नमेंटेर बारे मा तमने सेन मालूम छ, अब काई काई करेच छो गारंटी। तो प्रजापालना पथकम करन केताणी प्रजापालना तम सेन अप्लाई कीदोचो कोनी को पण ना, काल 6 तारीखेर last date apply रा। तो 6 तारीख तो हेगीच, कुण कुण अप्लाई कीदे, कुण कुण कीदे कोनी को मालूम छेनी पण ना। अजी थोड़ीसेक मनक्या रेगे जको मनक्या भी अब तम एमआरओ ऑफिस में का एमपीडीओ ऑफिस में जाताणी ना तम दरखास्त कर लेणो, तमार राशन कार्ड रे दे, तमार फैमिली मेंबर्स में कतरा मनक्या छो को तमने काई काई छ, ये छो पथकाल तमने चाणू करन कतो, तो छो गारंटी दिनी नी, तो ये छो गारंटी आपणे आणू करन कतो, जल्दी से जल्दी जाताणी तम अप्लाई कर लो। तो आज कांग्रेस गवर्नमेंट बसे तो फ्री दिनी छ। अब महिला लेडीज से कतराई भी दूर रहते भी बसे मा आराम जारी छ, आराम आरी छ करो था। तर आटे मा बेसताणी ना घणी एक्सीडेंट भी हो जाती थी। तो अब आटे वाला भी जरा परेशानी छ बापड़ा से, आटे मा ज्यादा मनक्या बेसरे कोनी करन केताणी ना। तो हनुच गुजी काई करन कतो अब तेलंगाणा रो सीएम बनताणी ना, अब रेवंत रेड्डी सीएम बनताणी ना, एक मीना दाड़ो हेगो, एक मीना जरा परवा छेनी। 6 दाड़े मात्रम ये 100% ही मोत्तम गारंटी कंप्लीट करा करन केरे छ। अब नेक्स्ट अब आरी जको पार्लियामेंट इलेक्शनेर माई, तो ये पार्लियामेंट इलेक्शनेर माई तेलंगाणा रो माजी मुख्यमंत्री केसीआर ऊ पोटी करच कच, केटीआर भी पोटी करच करन केताणी ना सांभाळणी मारी छ, पण इन काय काय होच अन काय नको मालूम छेनी। तो केटीआर भी ई किदो करन कतो अब एमएलए ना राजीनामा करनो पड़च। काय काय करच अन काय नको देखते रहनो। मल्लारेड्डी ओन भी अवकाशम दतो, मैं भी एमपी का पोटी करू करन केताणी केरो छ। अब ऐसे एमपी का पोटी करेन तो रेडी छ। अब आंग काय काय छ को देखते रहनो। येर साथो साथ उजे काय छ करन कतो आज 9 तारीख छ, सवार 10 तारीखेर आपण रामराव बापूरो मेन भक्त केरवात दीक्षा गुरु सेवालाल महाराजेर दीक्षा काढ मेले ते देखला। ये दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराजेर कोत्तापल्लीर माई ओत आचो जात्रा छ। सवार घणे मनक्या ओत जावच केरवाता। सवार सांझ कोत्तापल्ली उटनूर, तोड़ी नारनूर, नारनूर एक जाताणी ना सवार सांझ रच आज भजन कीर्तन से रच। परमेदाड़ ओत जात्रा रच महाभोग कार्यक्रम। तो ये कार्यक्रम में ना तम सेवे ना ओत जान प्रसाद लेणु कन केताणी मार मनवी छ। हनुच बंजारा काशी पौरादेवीर माई जो कोण ना, सवार सांझ ओतरे करन कतो परमेदाड़ 11 तारीखेर छ, ओत भी एक कार्यक्रम छ। तो रामराव बापूर नामे पर एक ई काढ मेले छ अवार्ड, तो ये अवार्डेर कार्यक्रम छ ओत, वो कमिटी वाले जो कोण ना ओत भी रामराव बापूर एक रेसारो एक आश्रम भांदा करन केताणी केरे छ, अन ओर भी भूमि पूजा छ, अन ओत अवार्ड सेलिब्रेशन ओत मुणांग शेखर महाराज ओर बिल्डिंग केर वात। रामराव बापूर आंग बंदा मेलो जो म्हणणं तो शेखर महाराज केरच। तो आपण कोई रेवणु करन कतो वो तो वो रूमे मा रे सरीका आपण। तो वो रेसारू छेन रूमे भांद मेलो, म कनाई गो करन कतो वो तो रुचु। आज कतराई मनक्या आया तो वो रूमे मा रे सरीका। तो वो तो वो फंक्शन हालेर नाई छ। तो ओर माई जो कोण 11 तारीखेर मीटिंग छ। देखो तम प्रेमसिंग महाराज साम जावचो का, नहीं तो पौरागड़े साम जावचो का, जो कोण तमच ई कर लेणो। तो एर साथ साथ वजी काई छ करन कतो आज गेलचो जो कोण CM Revanth रेड्डी, तो रेवंत रेड्डी CM न आज भळेन जावा करन केतानी केरे, अबच फोन आई, अब जाणो अर्जेंट जे सारू, अब न्यूज तो ज्यादा काई छेनी, काई न्यूज करन कतो, अब क्राइम न्यूज व्यवस्थित काई कोनी, काई को short and simple. तो रेवंत रेड्डी CM बणो जेर पछ, जगन CM, आंध्रारो जगन, वो आतानी भळो कोनी कन केता, कनीसम फोन कीदो कोनी कन केता, विशेष भी को कोनी कन केता, नंजरा केतस की ऊपर कोडाली, काई छ, कोडाली नानी स्पंदिंचोच केर वात। एर साथ साथ अयोध्या राम मंदिर, एरज बारे मा म केर बोलवो। तो अयोध्या राम मंदिर माई 22 तारीखेर वत रामेर विग्रह प्रतिष्ठापना छ। ये कार्यक्रम घणे मनक्या जायेवाळा छ, जे सारू तमेन केनी भी नी आणो कन केतानी केरे छ। अब उंदाड़ तो मात्रम PM एर प्रोग्राम जे सारू उंदाड़ घणो कतो घणो भारी बंदोबस्त। कसेन करन कतो आज 500 वर्षेर लपड़ो येतो, वो लपड़ेन ई करतानी ना आज गुड़ी बंधाया छ। तो मतानी की गुड़ी बंधान ई कीदेस करन कतो अब वो मात्रम अब काई को पड़े ना, वो केनी भी नी आणो कन केता, घणे मनक्या पदयात्रा ती डगर गे छ। ट्रेने भी कन्ना छ, काई नको जरा, ट्रेने भी जरा अवेलेबल ज्यादा छेनी, फ्लाइट एक, से booking already complete, वो तो होटले भी बुकिंग कंप्लीट है। तमार तम ओन व्हीकल रतोच, तम जाओ, नहीं तो नी ना अयोध्यान कोई मत जाओ। ऑलरेडी मोदी सारज कोच काई करन कतो अयोध्यान कोई भी नी आणो करन केता। 22 तारीख कोई नी आणो करन केतानी कोच। जे सारू तम कोई भी मत आओ। लारती अब 22 करन कतो अब उंदाड़ विग्रह प्रतिष्ठापना रच। अब जात्रा रच जाणो करन केतानी हनु काई रेनी। अब जात्रा दाड़ जाणो करन कतो घणे पब्लिक रच। जे सारू लारती लारती पब्लिक कनाई भी जाय सरीका। अब बस रिसेंटली लक्षद्वीप करन केतानी ना वत जान आयच मोदी सर, जनाती लक्षद्वीपेन जरा ट्रेंड काई करन कतो वत घणे मनक्या टूरिज्म प्लेस ने वत जान आणो करन केतानी ना केले रच। अब काई से एक एक, एक एक, एक एक से भार ले लेनारो जे सारू मोदी सारेन जरा ग्रेट करन केतानी ना के सारू। एर साथो साथ वजे काई छ करन कतो एल्लारेड्डीर माई कच। एक लेडीसेर पेटेर माई 8 किलेर कणाती कतो एक गड्डा केर वाता वो। तो वना डॉक्टरलो पूरा ई करतानी काणा केच केर वाता। एर साथो साथ Coca Cola company वाला जो कोण ना काल रेवंत रेड्डी CM N भळतानी ना जरा काई छ, अत कंपनी घाले सारू, से पेटुबडी घाले रेडी छ जे सारू, अब से भळतानी ना वाते चीते कीदेस केर वाता। एर साथो साथ कुदरी कुदरा जरा जाग्रता नानका नानका छुचा ना, काल माकलूर कच, माकलूरेर माई नानका नानका छोरान जो कोण ना, कुतरा काटा ना, इकन खतम मरगो छोरा। तो देखो इदे डिसेंबर 25 तारीखेर हुई जो कोण इदे संघटना केर वाता। काई कर्या, हैदराबाद मा कुंडी मरगी। तो कुतरी कुतरा ती घणे कतो घणे मनक्या प्रॉब्लम छ। जे सारू अब छुचाबरोन देन भी भार केवड़ी मेलतो, जरा संभाळन केलो। मॉडल स्कूलेर माई 2024-25 एर विद्या संवत्सरम एर सारू जो कोण ना 6 तरगति ती 10 तरगति प्रवेश नोटिफिकेशन केर वाता। तो एर भी अब जनवरी 12 तारीख काई छ, जनवरी 12 ती फिब्रवरी 22 तारीख लगा तम दरखास्त करले सारू केर वाता। एप्रिल 1 तारीखेर जो कोण ना hall ticket download, 7 तारीखेर मात्रम एग्जाम्स। तो OC विद्यार्थुलेन जो कोण 200 रुपया अना दूसरे विद्यार्थुलेन जो कोण 125। तो ये मॉडल स्कूलेर माई तमार छुचाबरुन काई पढ़ाई पढ़ा सारू इदे ई नोटिफिकेशन डिग्री छ, तम छुचाबरुन लकालो एग्जाम्स। एर साथो साथ वजेक तमने 500 ग्यारंटी अबज को तम, तो ये ग्यारंटी पर तम अप्लाई कीदे छो, पण ना तमारी इदे अपलोड करे सारू तम एक OTP आवच, तम OTP हमने के करन कतो तमार से ओके कराच करन केतानी ना साइबर क्राइम वाला तमने कोई फोन कीदे तो जरा तम OTP मत को। तमने ना फोन ने एक मैसेज आयच, तमने हमने को करन कतो। हनु अधिकारुल काई छेनी, आपणे नंबर तो ले देच, काई रतो भी आपण जान डायरेक्ट ई करे सारू ना अनवसरंगा तमार मोबाइल एन OTP आयच हनु करन केतानी केतेस की तम ओके करन साइज काई को करन केतानी तम होटो OTP के देने तो तमार अकाउंट एन छ जो कोण से पिसा पूरा डगर गे। जे सारू इति जरा तम जरा संभाळन रेणु करन केतानी ना जरा मार विनती छ। तो हनु काई तमने ना अन्याय हुई करन कतो भी, ये पर कुणसी प्रॉब्लम आई करन कतो तम वेंटने जनार्दन छ 1930 करन केतानी ना, 1930 ये नंबरेन तम फोन करतानी ना के सरीका। तो ये पर जरा देखतानी ना। येर साथ साथ वजी काई छ करन कतो, अब सिनेमार बारे मा देखतो सार गुंटूर कारम, देवरा, वजी देवरा तो अबज कोनी केरो आता, NTR। तो ये सिनेमा अब आरे छ, स्काइन दावा करन केतानी ना, हनु, मोतानी संक्रांति पंडग, अब संक्रांति भी अब हॉलिडेज सवार, आजे ती तो हॉलिडेज आंध्रार माई, आपण तेलंगाणा मा 12 तारीखे ती हॉलिडेज छुजा बरून ना, कॉलेज वाळेन कोनी ना 13 तारीखे ती छ। जेसारू अब संक्रांति भी तम पतंगी मतंगी मराड़तो जरा संभाळन। अब अर्जेंट गा उड़ी CM N बळेन जायर छ, जेसारू म अतरा बाई न्यूज मा एंड करना छु। दाड़ी मार न्यूज देखरेचो, देखतानी सपोर्ट करे सारू हर एक मनक्यान मा धन्यवाद केतो हुयो। म तमार जादव शिव नायक। जय सेवालाल।